राजधानी संग पूरा प्रदेश म धूमधाम ले निकाले गइस भगवान जगन्नाथ के रथ यात्रा। मुख्यमंत्री अउ राज्यपाल समेत हजारों भक्त होइन हे शामिल। आप मन ल बता दी कि 9 दिवसीय भगवान जगन्नाथ के रथ यात्रा के दिन भगवान जगन्नाथ के भक्त पुरी म हजारों के तादाद म मौजूद रहिन हे। छत्तीसगढ़ म घलो सबो जगह म भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकाले गइस। भगवान जगन्नाथ अउ भाई बलभद्र संग छोटी बहन सुभद्रा के रथ के भक्त मन दर्शन करिन हे, त वहीं छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म रथ यात्रा उत्सव पूरा उत्साह के संग देखे गइस। राज्यपाल अउ मुख्यमंत्री होइन हे शामिल, त छत्तीसगढ़ के सबो गांव म रथ यात्रा धूमधाम ले मनाए गइस। सीजी पंचायत न्यूज ले सुहिता महंत की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटी छोटी समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।